सेहत बाबति वज़ीर आज़म जे ख़ासि मुआविन डॉक्टर ज़फ़र मिर्ज़ा जो चवणु आहे त पाकिस्तान में कोरोना वायरस जे केसनि में वाज़िह घटिताई आई आहे, जंहिंजो एतिराफ़ आलमी सतह ते बि थी रहियो आहे। पर जेकॾहिं ईद उल अज़हा दौरान SOPs ते अमल न थियो त कोरोना वायरस जा केस वधी सघनि था। इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे सिहत बाबति वज़ीर आज़म जे ख़ासि मुआविन डॉक्टर ज़फ़र मिर्ज़ा चयो आहे त पाकिस्तान में कोरोना सूरतहाल बहितर थी रही आहे। हिन वक़्तु मुल्क में कोरोना वायरस सबबि थींदड़ मौत जी शरह में 80% घटिताई आई आहे, पर ईंदड़ ॾींहनि में वबा जा वधीक केस ज़ाहिर थियण जो ख़दशो आहे। हुन चयो आहे त क़ुर्बानी जे ढोरनि लाइ लॻायल मालपुड़ियुनि बाबति SOPs जारी कयूं वयूं आहिनि। ईद उल अज़हा जी निमाज़ लाइ बि SOPs जारी कयूं वेंदियूं, जंहिं ते अमल करण जी ज़रूरत आहे। पर जेकॾहिं अवाम SOPs ते अमल न कयो त कोरोना वायरस पखिड़िजी सघे थो। डॉक्टर ज़फ़र मिर्ज़ा वधीक चयो आहे त मालपुड़ियुनि बाबति जोड़ियल SOPs तहत शहरुनि खां ॿाहिरि मालपुड़ियूं क़ाइमु करण जी इजाज़त आहे। ईद उल अज़हा ते अवाम संजीदगीअ जो मुज़ाहिरो करे कोरोना खां बचाव लाइ जोड़ियल SOPs ते अमल करे। सिहत बाबति वज़ीर आज़म जे ख़ासि मुआविन चयो आहे त ईद उल अज़हा ऐं मुहर्रमुल हराम कोरोना वायरस जे हवाले सां वॾो चैलेंज हूंदो। 2,73,000 वायरस मुतासिर मरीज़नि मां 2,37,000 मरीज़ सिहतयाब थी चुका आहिनि। उमेद आहे त जल्द मुल्क मां मोज़ी वबा जो ख़ात्मो थी वेंदो।